साक्षी मानकर यह प्रतिज्ञा करती हूँ कि संपूर्ण मानव जाति की पूर्वक अपने धर्म का पालन करते हुए कार्यक्रम च जेह्दा हमेशा वाचन होंदा सी, "वैष्णव जन तो तेने कहिए, जे पीर पराई जाने रे।" ओह् मैं समझना कि मनुष्य ओही ऐ जेह्ड़ा दूए दी पीड़ा समझे, दूए दी तकलीफ ते दुख दर्द समझे। मैं समझना कि जेह्ड़े बी अधिकारी, कर्मचारी, सरकारी मुलाजिम न, अस लोकें गी एह् चाहिदा ऐ कि जिसलै कोई बी बंदा साढ़े कोल, साढ़े दफ्तर च आए, ते अस अपने आप गी ओह्दे सामने रक्खियै सोचचै कि जिसलै अस कोई दफ्तर च जागे, साढ़े कन्नै जैसा बर्ताव होगा, जेह्ड़ा अधिकारी कर्मचारी साढ़े कन्नै जैसा बर्ताव करगा, ओही बर्ताव अगर अस ओह्दे कन्नै करचै और एम्पैथी अगर उस बंदे कन्नै रखचै, ते मैं समझना कि सारे बंदे, अस लोग अपना अपना जेह्ड़ा कार्य ऐ, ओह् बड़े अच्छे तरीके कन्नै उसी अंजाम देई सकने आं। और रियल सैंस च महात्मा गांधी जी जेह्ड़ी सीख सी, उंदी जेह्ड़ी प्रेरणा सी, ओह्दा अस अनुसरण करी सकने आं, ओह्दा अस अनुपालन करी सकने आं। लवा लो जी, वीज़ा फैक्ट्री आई आ, ऑस्ट्रेलिया होवे।